नमस्कार प्रणाम। तो भैया रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया हर हर गंगे के फिल्म के प्रमोशन में सब कोई लागल बा। पवन भैया भी लागल बानी, ओकरा बाद जितना भी फैन है पवन भैया का सब कोई लगा है प्रमोशन करने में। लेकिन रउआ सबके बतला दी कि एगो फिल्म आवत है, तो एगो भैया फिल्म शूटिंग होके जा रहा बा। जी हाँ, इहो रउआ सबके बतला दी कि भैया इहो बहुत बड़ा बजट में फिल्म बने वाला बा। हम रउआ सबके बतला दी भैया कि ये अपडेट में हम थोड़ा लेट हो गए बनी, हम लोग सबसे क्षमा चाहम। लेकिन भैया लोग सबसे एगो छोट सा रिक्वेस्ट है कि अगर हमारा वीडियो बनाया बनी तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। भैया लोग सबके बतला दी कि लाखन सिंह, जी हाँ, पावर स्टार पवन भैया लाखन सिंह फिल्म भैया करे जा रहा बनी। जी हाँ, और लोग सबके बतला दी भैया कि जैसे हर हर गंगे भैया बहुत बड़ा बजट और बड़ा लेवल पर आयल बा, शायद ये भी फिल्म भैया बहुत बड़ा बजट के होके वाला बा। जी हाँ, रउआ सब पोस्टर देख सकता कि भैया कितना खतरनाक लुक एमे पावर स्टार पवन भैया के देवल गइल बा। रउआ लोग देख सकता कि पावर स्टार पवन भैया के डेंजर लुक देवल गइल बा ये फिल्म में। आगे रउआ सबके बतला दी भैया के फिल्म के डायरेक्टर बानी जगदीश शर्मा जी। जी हाँ, और सबसे भारी अपडेट बा भैया कि लाखन सिंह फिल्म के भैया शूटिंग शुरू हो गइल बा गोरखपुर में। रउआ सबके बतला दी भैया कि पावर स्टार पवन भैया थोड़ा सा भी फुर्सत नहीं ले, काहे कि उनका फैन के खुश रखे के बाद फैन ला भैया काम करे नहीं। तो रउआ सबके भैया बतला दी कि अगर कोनो गाना में तकनीकी वजह से ना आया होता चाहे लेट हो जाता, वो सब कंपनी में भैया दोस्त बा पावर स्टार पवन भैया कभी ना चाहनी कि हमरा से हमार फैन भैया नाराज होको। तो रउआ सबके भैया लाखन सिंह फिल्म कैसन होके वाला बा कमेंट करके जरूर बतलाएं, और हमारा अपडेट कैसे लागल मिला था अगला वीडियो में। तब तक नमस्कार।